बादर में ज्यादा काम ला नहीं बढ़ान के कही, फिर ज्यादा काम बढ़ जाथे, एकदम पूरा गंदा हो गए हे सब कति हे। तो अच्छा से धोए पोंछे ल पड़ही, पूरा काम ला कंप्लीट करना हे। देख ले भाई, देखा पूरा। अरे अम्मा गोड़ ह कटा गे, तो एखर पीछे भी नहीं दौड़ सके, लइका ल संभालना बड़ा मुश्किल हे, सुता तो नहीं हे घला। अरे पूरा बर्तन ह रखा हे, नाश्ता पानी सबके हे, पानी पानी में निकले के मन नहीं लगे। कपड़ा बर जात हूँ, कपड़ा ल कैसनो करके धो डरे हे अम्मा ह, तो अभी ले निकाले जात हूँ। सुखोना भी तो हे। चल जा, सो जाते हैं। रोज तो पानी बादर वही हाल हे। कै दिन ले कुढ़ो के रखबो, बहुत कन हो जही, तेखर ले सुखाबे करही 2-3 दिन म। का मम्मी, मम्मी, मम्मी कर रहा है? अतरे लइका बताबे नहीं करे, सुसु करहूँ कहिके गा। ये तो सब कपड़ा मन ला ले आए। दे मेरे समय तो 11:55 हो गए हवय। नहा खा के का करत हन? कपड़ा सुखोत हन। ओकर बाद फिर का काम बची? बर्तन धोए के, झाड़ू पोछा करे के, ओकर बाद फिर कुछ नहीं। फिर शाम के काम, शाम के जी। अभी बर फिलहाल एतके हे कि बर्तन धोना हे, झाड़ू पोछा करना हे। हाँ बेटा, हाँ, या, या, बाहर मत निकल, मोजा तेरा रे, ओ हो रे। सब खिलौना मन ला फेंके फेंके हे दे, सब ला समेट दव। पहली झाड़ू पोछा कर लव, ओकर बाद फिर बर्तन ला धोहूँ। सब ला फेंक दे गा पूरा, देखा ना, पानी बादर म अउ कैसे दिख रथे घर ह। ए दे ओकर जूता के हाल, ए दे। लइका ल कतको सिखोबे, का जानही लइका जात मन। एकर पन्नी उन्नी खोज के भर दो रे भाई। तो ये देखो, थोड़ा सा कुछ आने दिखिस होही पहली से, है ना। अभी कुछ देर पहली एकदम बेकार दिखत रहिस हे। और देख, कचरा ल दुहा तक ले गे पाए हव। अब ए मेर के सामान ला कुछ करहूँ कहिके सोचत रहेंव ना मैं ह, तो मैं सोचत हव कि देही में भर दव, मोर पास कोई कार्टून तो नहीं है भरे बर, तो ये थैला में मैं सब सामान ला भर देथव। अभी चिंटू कोलगेट के नया पैकेट खोल दिए हे, तो चलो फिर मैं एला सब ला कंप्लीट कर लूँ, ओकर बाद फिर दिखाहूँ आप मन ला। तो ये थोड़ा से ठीक ठाक लगिस हे। अब चिंटू ह अपन सामान ला जमात हे, अब कुछु करो अपन सामान ला, ओदे गिरा दे फिर से एक ठन ला। अब मेर झाड़ू वाड़ू लग गे, चप्पल मन ला भी फेंक दिए हवय, चप्पल ला बाद में जमाहूँ। सबसे पहले आप मन ला दिखा दव, ये दे सामान ला तो कुछ नहीं करो, काबर कि अभी सब दवाई मन रखा हे। ये दे, अइसना टाइप के जमा दिए हव, सब ला दो म भर दे हव झोला म। अब झोला के नहीं निकाले कहत हव, कहूँ बचा दिही ता, तो एला पर्दा लगा के भी रख दिए हन, है ना। हाँ, एलिफेंट। तो बर्तन अभी तक धोआए नहीं है, टाइम ला देख लेवा, 12:30 हो गए। तो सबसे पहली देखर काम ला, चप्पल मन ला जमा ला, ए बाबू के, ए हरे गोलू के जूता, ए हरे अम्मा के जूती, अउ ए हरे नानू के शादी वाला सैंडल, अउ ए हरे ओखर सगाई वाला सैंडल। अउ का हे, चिंटू के जूता ह तो गंदा हे अभी, एला दे में रख देथव, धोहूँ घाम करही तेन दिन धोहूँ। ए मोजा ए, अउ ए ह मोर सैंडल ए। दे में रख देथव नीचे में। ठीक, ए चप्पल ला तो अभी पहिरबो जी, तो पहिरे के दे में रख देथव। अउ सैंडल तो ओती भाग गे हे। अब इच्चे बाहर हे, देखता फेर निकल गे कचरा। बहरा गे हे मेरा कहत रहे। ए चप्पल ला तो डेली यूज वाला दे, सैंडल ला रख देथव। कैसे कैसे हो जाथे सैंडल मन ह। हो गए। अरे तो कचरा मन ला ऐसे रेती निकाल देथव। हट जा सामने से, तेरे भैया खड़े हैं। अब बाहर लिए हूँ तो बहरी रख देथव दे मेरा। ठीक, अब ठीक है। का कहत हे गणतंत्र दिवस के? दिवस पर ना परेड, ना, सांस्कृतिक कार्यक्रम आधे घंटे में होगा समापन। अच्छा, आधा घंटा में जल्दी से बंद कर। ध्वजारोहण करही, तहाँ प्रसाद बटाही, मिठाई, तहाँ अपन अपन घर। नाचा गम्मत, कोई चुटकुला बिया कुछ नहीं होएगा। भाषण उषण के? भाषण उषण, हाँ। 1 बज गए अभी, ओदे अउ ले दे के सोइस हे रोगहा के। मजा आइस लइका धरे में? आवत हे। लइकोरी के लइका झन धरय अउ नंगरिहा के नांगर कथे। फेर का करबे, धरे ल लग जाथे। गोड़ म लाग दे, तेकर नहीं तो लइका ल धर, मैं करत हंव बुता ल कहिथे। रोगहा के मार सुसक सुसक के रो के सोइस हे। मैं बर्तन धो के आ गे हंव। अब अम्मा कहत हे कि तैं ओला धर के सो कहिके। मैं ह ये बर्तन ला ना जमा लेतेंव पहिली कहत हंव मैं, ओकर बाद ही मैं ह सोहूँ। काबर कि ना बर्तन ला जमाना जरूरी हे। कप ह शायद एक फूट गे हे लगत हे, तरी डहर घुसर घुसे रखे हंव त दत्ती बर चल दिए हे, त फूटे थोड़ी, मोर चेक करना हे, त पहिली मैं जमा लंव बर्तन मन ला। ओकर बाद में जो टूट गे हे कप ह एक ठो, जैसे कि मैं सोचे रहेंव, त ओला ओही मेर छोड़ दिए हंव। अब जाथन भैया, सो गए हमार बिटवा। ये देखो, भरा गे पूरा बर्तन ह। एहू डहर जम गे। हो गए मोर तो दे पैरदान ला, अउ बिछा दंव ए मेरा। ऐसे बात। अउ खिलौना ल बगरे रहन देथंव, उठही त खेलही। आज कोई संगी संगवारी नइ हे खेलइया, काबर कि पानी गिरत हे, सब लइका मन ह अपन अपन घर दुवार स्कूल ऐसे म हवय अभी। झांक झांक के देखथंव बाहर ल, निकले के मन नइ होय इसना म, अच्छा नइ लगे इसना मौसम म, किचकिच लगथे। फेर का करबो, बाद म मिलबो त। त अभी हो गए संगवारी हो, 3 बज के 56 मिनट हो गए। अभी 55 रहिस हे, अब 56 हो गए। अउ मैं ह मस्त टोपी लगा के अउ एदे मोजा पहिन के दंतकथा एही मेर बैठे रहे हंव, अपन वीडियो के काम करत एही मेर बैठे रहे हंव। बहुत समय हो गया, त बोर भी लगे लगिस मोला एकदम ज़्यादा। अउ लाइट मन ला सब डहर के जला दिए हंव, पूरा लाइट मन बंद रहिस। देखा ना, घर अंदर के लाइटिंग में क्वालिटी कतका एकदम अजीब टाइप के आथे। त मैं ह आए रहेंव ए पार गोलू के बिस्तर ला ठीक करे बर। तो एक ठो एला घरिया के गे रहेंव ब्लैंकेट ला, अउ एक ठो बचे हे, त एहू ला मैं घरिया देथंव। ए पार नइ आए रहेंव त नइ देखे रहेंव, ए पार ला आए हंव त देखे हंव, पूरा इसने रखाए रहिस हे, जइसने उठ के गे तइसने, त मैं सोचे त घरिया दंव। हो गे ए पार के बिस्तर, बिस्तर। ए पार ला बंद करके रखथन, नहीं तो चिंटू ह ए पार के सब सामान ला नानू बिखेर दिही। अब दरवाजा ल खोलहूँ भाई। घर म धंधाए धंधाए मैं का बताऊँ, चिंटू सोए हवय। ठंडा हे बाहिर ह बहुत। त आप मन ला कइसे लगत घुसरे घुसरे, आप मन भी कमेंट करके बताहा। नड्डा ला के रखे, तेला मैं खाहूँ। निकले के मन नहीं होइस बाहर में, से आगे हंव, टोपी लगा के हंव। अउ ए मेर बैठे हंव, वो वीडियो भले मोर अच्छा नहीं आही त मत आही। वीडियो क्वालिटी अच्छा नहीं आए घर अंदर, लेकिन का करबे, कब तक ये मौसम अइसने रही बतावा। तो अइसनहा मौसम में बड़े तो बड़े लइका मन भी बहुत परेशान हो जाथे, खासकर खेलइया लइका मन। खेलइया लइका मन ला अइसना मौसम में संभालना बहुत ज़्यादा मुश्किल हे। घर से निकलेच ला, निकलेच ला करथे, अउ मौसम भी ठीक नहीं हे, त सर्दी खांसी, ओखर वजह से ओला मैं ह सोआ के रखे हंव। त अभी सोए हे ओहा, ओला नहीं उठाए हंव, मोर नींद नहीं पड़त रहिस हे भैया, त मैं मेर बैठे हंव अकेला, नड्डा खात हंव। अम्मा बैठे हे गेट मेरा, तो अभी मैं अकेला हंव। तो कुछ देर के बाद चिंटू भी उठ गे हवय, तो ओला मैं ह थोड़ा से बाहिर के नज़ारा दिखात हंव। ओहू समझ गे हवय कि बाहर म पानी वानी गिरत हे, मौसम ठीक नहीं कहिके जान डरिस ओहू ह। तो एक से एक के मुँह ला करत हे, तो ओकरे जैसे महू करत हंव। हमर दुनों के मुँह ह एक जैसे दिखत हे कहिके। तो कमेंट करके बताहा, चिंटू मोर जैसे दिखथे कि अपन पापा जैसे। तो अभी का करत हे अपन देख के आबो हमन ह। चलो हमर साथ म। ए हरे आगी तपई। बैठेंगे बेटा यहीं पे। हाँ, रोटी सेके के लाइक अंगरा हो गे बढ़िया। हाँ, नाना बली, मजा आत हे आगी तापे म। कतका बेर के बारत हे? तो हमर आए से कुछ देर पहिली लइका मन के एकदम आवाज आत रहिस, एही मेर हवय तइसे। तो चिंटू ल लेके आए हंव एही कती, तब तक लइका मन भग चुके हे। नाना बली बस बैठे हे मेर। अउ चिंटू ल देख ले, अभी सो के उठे हे त मुंह ला कइसे कर दे हवय। देखत घलक नहीं हे, कति ल देखत हे, कति देखत हस बेटा? त अभी ओला मैं भुलवारत हंव। लइका मन सो के उठथे त अइसने कुछ देर तक अइसने शांत रहिथे, ओकर बाद फिर खेलथे। तो आगी तापत बैठे हन एही मेर, अच्छा लगत हे। ठंड म आगी तापना अच्छा तो लगथे, लेकिन ए मेर एक बात अउ हे कि खुला जगह हे ए मेर ह, अउ ए मेर आगी तापना अउ नइ तापना दुनों एक समान हे। हवा एकदम ठंडा ठंडा चलथे, त कोई काम के नइ हे। अउ बाबू बस स्टैंड गे रहिसे, त लेके आ गे हे बड़ा अउ समोसा, त चिंटू ल खिलात हंव मैं ह। तो बड़ा ल तो ह वइसे खाथे उहू ल, जइसे एक ठो चीज धरा देबे ना, तो एक ठो चीज ल खा ली, लेकिन जब दू ठो ऑप्शन वाला चीज रही ना, तो ओला बड़ा से ज्यादा समोसा अच्छा लगथे, तो समोसा ल खाहूँ कहिके कहत हे। तो सब झन बांट लेबो, एमे सबे झन बैठे हन, तो सबे झन खा लेबो। हमर पड़ोसिन दाई भी आए हे बैठे ला, तो घर म कोनो सियान रहिथे ना, तो बढ़िया लगथे। अउ उंखर मन से ना आनी बानी के गोठ सुने ल मिलथे, कहानी सुने ल मिलथे, तो घर ह ना थोकन भरे भरे टाइप के लगथे। अउ जब भी आथे ना बैठे ला हमर घर, तो हमन ला अइसे लगथे कि आऊ बैठेच रहितिस, बैठेच रहितिस अइसे। तो एती बर हमन सब कोई ए मेर बैठे हन आगी तापत, देखा लइका मन ला, ए दरे दौड़ई, एही डहर आवत हे इमन। चिंटू ह इमन ला देखही त एह बैठे रही सोझ बा एक जगह। तो चिंटू इंखर संग म भगत हे खेले बर। अभी 5:30 हो गए हे, अभी तक बैठे छन। ये मन नहीं दादा, पानी गिरा दो अभी, रुक जा। चिंटू, का खा रही हो? श्वेता भी बैठे हे। संगवारी हो, हव। आज चिकन मछली खाए के मन चलत हे, तो चिकन बर जाहूँ अभी मैं। अभी सब बैठे हे आगी तापे ला। अउ ये देख सकथव मैं, ये देख के दीदी बैठे हे लइका ल धर के, ये मामा बैठे हे, मामी हे, ये रिंकू हे। ये धीमी धीमी आगी बरत हे। झिमिर झिमिर पानी गिरत हे। अउ झिमिर झिमिर पानी भी गिरत हे। अउ मजा आथे चिकन बर। मजा आही खाए म। कोई ला फालतू ले गाव नहीं। एखर खवई म ध्यान हे, चिंटू सुनत नहीं। हैं? अभी करे तेला मत डाल दे, अभी बना तेला डाल दे। ही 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 करे तेनो चला डाल। मत डाल भाई, मोला गुस्सा आथे। गुस्सा आथे। तोला नाना बली तहूँ गुस्सा आथे। कैसे गुस्सा आथे? पानी गिरा के थोड़ा। हवा करत हे। हाँ, ओ दिन चिंटू कलेजी नहीं खा पा रहिस। देखे हा कान भर के। एखर तो खवई ध्यान। हाँ। बेटू, दिन भर अकेला रहिस हे वो, तुमन नहीं आवा अब ज्यादा। अरे बेटा, अकेला हो गया था ना चिट्टू? इन लोग स्कूल जाते हैं ना बेटा? त आगी ह कतका अच्छा चीज हे, तेला देख अभी के मौसम म। मोहनी। खाय ल भले मत मिले। आगी ह मिले। आगी ह मिले। नाना बली क्या बोल रहा बेटा? क्या बोले नाना बली भैया? जूता निकाल दिया चिट्टू ने तो हम क्या करेंगे? घाम हुए है, कैसे दिखे? संगवारी हो, एखर बना देखता आज बुढ़िया मैं के जूता चाहिए। लांग बूट कर दे। नहाए नहीं हो, ठंडक मारे। सोचे रहे 2-3 बजे नहाऊं गरम पानी में, की के तबो आज नहाए नहीं हो। महू हा, महू हा। देख के भैया, तुमन आगे के तीर तीर मगा। बाबू, बाबू। चिंगरी ला लटक। इसको दे दे, दे। तैं नहाए नाना बली? हम नहान भाई। तैं? हम नहान भैया। तैं चिंटू? बड़े उम्र। अभी नहीं। मैं आपके सेती कल के नहा डरे हंव संगवारी हो, दुख हे। खाबे मोला? अम्मा ला पूछे के जरूरत नहीं है रे। तो वो खाबे, मोला नहीं खावा। संगवारी हो, मतलब 4 महीना जब तक ठंड रही तब तक नहाबे नहीं करब, मुँह काला सबके धो धो पुरता के। नहा ले हो कहीं। रोज सेंट लगा करूँ, दिखे करूँ बढ़िया से। पर बिन नहाए कस कोई नहीं कहे, पर मैं नहाबे नहीं कराऊँ। जब तक ठंडा बाढ़ भागी नहीं, तब तक नहाबे नहीं कराऊँ। लेकिन गरम पानी नहीं नहाओ। पानी बरसात ह, सब दुपट्टा कैसे हो, झड़ी कर। दुकान बंद है, देखो दुकान बंद है। श्वेता, आगी तापत है? मजा आथे? बाय कर दी। दुकान बंद है, देखो ना, कोई नहीं है। दुकान तो बंद हो गया, कैसे जाएंगे? चाबी ला धरे है गाड़ी के। अभी अउ तापबेच नाना बली। नाना बली, अउ तापबेच अभी आगी। दिन भर ताप दो, रात भर ताप दो, दिन रात एक कर दो। दिन रात एक कर दो। वाह। ले तो फिर बार डर। नहीं खुला है, नहीं मिला है। नहीं मिला है। चिड़चिड़ाथे अत्ती ये लइका ह। ए हे। वो लाइट बार कर, लाइट बार कर। मिलेगा कहीं ना तो है। मिलेगा तुझे। मिलेगा? हाँ, तुझे। नहीं जाए। कति बच्ची ची करत हे जी। चिंटू पेट खुले हे, ओखर पेट ह। तो कहा के स्वेटर में वो, स्वेटर हटा नहीं रखे, जैसे का देखथस श्वेता? रात के अंधियार म का देखत हस श्वेता? का देखत हस? अंधियार परत हे अब ओदे। रात होत हे। बगल बगल में 6 बजने वाला हे। 5:45। मिलेगा ना भाई। बरिच नाना बली। फूंकत हस। वो तो बार बार बेटा फूंके नहीं लगा रे। अति उत्तम। ये दे फेर दे। फेर झगड़ा तोर। बड़े बड़े से लड़ाई करता है। खाना बनात हंव अम्मा, तब तक चिंटू ल ओदे बइठारे पढ़ाए बर, मोबाइल देखत रहिस, त कइसनो करके भुलवार के मोबाइल ल लिए हंव। कोको साग, कोको साग कहत हे चिंटू ह। तो अम्मा ल पढ़ाही, फिर मैं ह बनात हंव खाना। चढ़ा दिए हंव, चढ़ भी गे हे शायद, भाप निकलत हे, पूरा तरीका से नहीं चढ़े हे। अउ एती बर कुकरी साग बनात हंव, झकरहा कहे नानी ह तइसने हे। मौसम मस्त, कुकरी साग खाए के लइक हे कहे तइसने हे। आज कुकरी खाए के मन लग गिस मौसम ला देखते हुए। हाँ, कोको साग मम्मी, कोको खाएगा? दाल भात खाएगा कि कोको खाएगा? दाल भात। दाल भात खाएगा?